अस्सलामुअलैकुम नाज़रीन, लाड़ वेब टीवी न्यूज़ में भली कार आऊं आहियां शफ़ी मोहम्मद। सब खां पहिरियां हेडलाइन। डिस्ट्रिक्ट बदीन इंडस हॉस्पिटल इंतजामिया अस्पताल जो गंद किचरो, रत जूं बोतलूं, सिरिंजिस स्पोर्ट ग्राउंड लाड़ कैंपस जे मेन दरवाजे ते उछलाए छॾियूं। गंद किचरे खे साड़ण ऐं शहरी इलाइक़नि खां परे उछलाइण बदिरां शहर जे मेन रोड ते उछले फिटी करे छॾियो। इलाइक़े में गंदगी जा ढेर, ख़तरनाक बीमारियूं थियण जो ख़तरो। मीडिया ते ख़बरूं हलण खां पोइ इंडस अस्पताल जी इंतजामिया में थरथलो मची वियो। SSP टर्नो मोहम्मद खान जो मंशियात खिलाफ क्रैकडाउन जारी। SHO बुल्ली शाह करीम जी अगवानी में पुलिस जूं मंशियात फरोशनि खिलाफ कार्रवाइयूं। केतिरनि ई मंशियात जे भठनि ते छापा। पुलिस पारां मंशियात समेत 3 ॼणा गिरफ़्तार करण जी दावा। केतिरा ई मंशियात जा आॾा मसमार करे छॾिया। SHO बुल्ली शाह करीम मोहम्मद अली ज़हूर पंहिंजी टीम सां गॾु मंशियात फरोशनि खिलाफ कार्रवाइयूं तेज़ करे छॾियूं। कोरंगी में फैक्ट्री जो निजी ठेकेदार साथी नतां तशद्दुद ऐं फाहो ॾेई क़तल। 2 ॼणा गिरफ़्तार, केस दाख़िल। कोरंगी इंडस्ट्रियल एरिया थाणे जी हद बिलावल कॉलोनी में घर नंबर A71 अंदर 2 भाइरनि जवाबदारनि गॾिजी निजी कंपनी जे ठेकेदार 28 वरनि जे नौजवान अदनान वलद अकबर खे तशद्दुद बाद गले में फाहो ॾेई क़तल करे छॾियो। पुलिस मक़तूल नौजवान जो लाश तहवील में वठी पोस्टमार्टम लाइ जिना अस्पताल ॾांहुं मुंतक़िल कयो। डिस्ट्रिक्ट जेल सुप्रीडेंट सैयद शाकिर शाह पारां थैलेसीमिया केयर सेंटर बदीन में दाख़िल मरीज़नि ऐं वारसनि जे लाइ अतीये तौरु 200 माण्हुनि में बिरयानी ऐं साफ़ पीअण जे पाणी जूं बोतलूं विरायूं वयूं ऐं इहो सिलसिलो हर महीने 2 ॾींहं जारी रहंदो आहे। मॉडल कम्युनिटी स्कूल दर्स मोहल्ला राजो निज़ामाणी में स्कूल जी छित मां चापुड़ किरण सबबि 4 शागिर्द शदीद ज़ख्मी। ज़ख्मीन खे फौरी तौर अस्पताल मुंतक़िल कयो वियो। ज़ख्मी थींदड़ ॿारनि में उरूज धी मोहबुला जमाली, ईमान धी मोहम्मद ईसा जमाली, उस्मा धी गुलाम नबी जमाली, शहजाद पुट मोहबुला जमाली शामिल आहिनि। इस्लामकोट शहर में हाई स्कूल जे भरिसां ॿेले खाते जी 1000 एकड़ ज़मीन ते बासरन सुकल गाह जा कांटा, होटलूं तोड़े गाॾियुनि जा आॾा क़ाइम करे छॾिया। ॿेले खाते जी इंतज़ामिया रिश्वत वठण में मसरूफ़ आहे। सुकल गाह उॾामण सबबि शहरियुनि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। कंहिं बि नोटिस नाहे वरितो। असिस्टेंट कमिश्नर मुख्तियार कार ख़ामोश तमाशाई बणियल। सिजावल जे शहर मां गुज़रंदड़ नागिन ड्रेन सिम नाली जी सालनि खां खाटी ऐं सफ़ाई न थियण करे सिम नाली गंद किचरे मां भरिजी वई। गंदो पाणी घरनि में काहे पियो। रहवासी मच्छरनि जे अज़ाब में, इंतज़ामिया ऐं चूंडियल नुमाइंदा ख़ामोश। इस्लामकोट खां ॻोठ मेहारी बजीर ॾांहुं वेंदड़ रोड मुकमल तौर तबाह थी वियो, जंहिं जी ॿीहर मरम्मत न थियण जे करे मुख़्तलिफ़ ॻोठनि जा रहवासी सख़्त परेशान आहिनि ऐं हादसा मामूल बणियल। जॾहिं त रोड न ठहण ख़िलाफ़ मेहारी बजीर ॻोठ जे रहवासियुनि प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। वधीक डेली न्यूज़ अपडेट वठण जे लाइ असांजो YouTube चैनल सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन ते क्लिक करियो।